नमस्कार। हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माते घणे मानो स्वागत है। दोस्तों, आज आपने बात सुणावों बदलो। बदलो है नी, एक वो बदलो नी जो बदला बैर कदी छूटे कोनी। जिण वा सजा जो भगवान दे दे है नी, इण जन्म में किणी दुख देवो तो अगले जन्म रे मों वो दुख पाछो भुगतणो पड़ी, वो बदलो नी। आज बदले री आग री बात सुणावों, जो परिवार रे मों अड़ोस पड़ोस में जो छोटो बच्चो वे, उणने देखते अगर कोई बुरो काम, गलत काम होतो वे, और उण बच्चे री, उण टाबर री अगर माथे मीट पड़ जावे, नजर पड़ जावे, तो उणरे दिमाग रे माथे उण चीज रो बहुत बड़ो असर पड़े। और आगे जा एन वे ज गुण उण बालक रे मों विद्यमान हो जावे, क्योंकि छोटो टाबर वे जद तक उण कोरो कागज वे वो दिमाग, जैड़ी चीज देखी और जैड़ी उणने नजर सड़ी, वा ही चीज उणरे दिमाग रे मों बैठ जाए। आप एक इण बात ने बड़े प्रेम रे हाथे श्रवण करजो। चैनल माथे जका भी मेहमान पहली बार पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा एन ऑल माथे सेट कर दीजो। देखो, कोई भी नैनो टाबर वे नी, घर रे मों जैसे कोई बड़ा बुजुर्ग है, माता पिता है, आपस में बोलता वे, लड़ाई झगड़ो कोई करता वे, कुछ छोटी छोटी चीजों और कदी कदी बोलणो भी पड़ जावे। तो बच्चों रे देखते कदी लड़ाई झगड़ो नी करणो चाहिए। अरे। अगर टाबरों रे देखते माइत अगर लड़ाई झगड़ो करे, हाँ, तो वो सीधो सीधो असर है जको उण टाबरों माथे पड़े। पड़ जावे। अब देखो, एक कोई पहला री टाइम री कोई बात है। अबे। एक कोई जमींदार हो, जिणरो नाम हो जीवनलाल। अरे। तो वो जीवन जमींदार है, जको कई है एक क्रूर स्वभाव रो मिनख हो। अबे। यानी उणरो स्वभाव हो जको थोड़ो खराब हो। अरे। गांव रे मों उधारा ओसणा ब्याज माथे, वो ब्याज बट्टे माथे पैया देतो। हाँ। तो वो मतलब बेवड़ो तेवड़ो ब्याज जोड़तो। जे कोई पैया अगर देवण में सक्षम नी वे, अरे। तो उण मिनख ने गजब रो पीसतो। यानी उण मिनख रे मों हवाल करतो, उण कनूं खेत रे मों काम करवातो, उणरे बदले मजूरी नी देतो, एन मतलब बुरी तरह जको दुख देवतो लोगों ने। अरे। रिपिया किणने सहीजे, जको गरीब वे, उणने गुजारो दोरो हालतो वे। हाँ। उणने घरे 2 रुपयों री जरूरत वे। अबे। तो गांव रे में 2 रुपया दे उण कने मांगे। अरे। वो ही मनख अगर रुपया दे पछे दुख देवणो शुरू कर दे, तो उणने जको भगवान ही माफ नी करे। अरे। पर वो जीवन है जको बहुत क्रूर स्वभाव रो मिनख हो, उणरे घरे जीवन री जकी स्त्री ही नी। हाँ। वा एक लक्ष्मी ही। अबे। मिनख रे प्रति इतो तो उणरो अच्छो व्यवहार हो। हाँ। और वा है जको इतनी मिनख रे माथे दया करती। अरे। आपरे पति जमींदार ने बा 1000 बार कह चुकी, पतिदेव, कोई इंसान रे हाथे बुरो मत करो। हाँ। आ मत होसो के अगले जन्म रे मों आपने दुख भुगतणो पड़ी। अबे। अगलो जन्म वे या नी वे, बुणो तो ईश्वर जाणे, परमात्मा जाणे। अरे। पर जो अण संसार रे मों कोई भी मिनख जन्म लेवे नी, हाँ। उणने बहुत बड़ी अभिलाषा वे। अबे। वा अभिलाषा पूर्ण करण सारू वो दिन और रात लागोड़ो वे, उणने बीच रे मों उणने अगर दुख देणो शुरू कर दो, तो कितनी उणी अभिलाषाओं अधूरी रह जावे। अरे। उणने जिंदगी जीणे जो आनंद है, वो आनंद है जको निकल जावे, छिन जावे। अबे। मान लो एक विद्यार्थी है। अरे। उणने 3 घंटों रो समय दे, 3 घंटों रे मों थने 20 सवाल करणा है। अरे। और उणने जको 3 घंटों रो समय क्यों दे? क्योंकि 20 सवाल करतो 3 घंटा पूरा लाख ही। अगर समय उण कने कम वे न बे सवाल 20 वे न बे अधूरा रह जावे, जणो उणने वो है जको वो निराश होई, उणने आनंद नी आवे। अरे। अगर वो 20 सवाल पूरा कर दे 3 घंटा में, जणो उणने बहुत बड़ो आनंद आए कि मैं 20 सवाल ही पूरा कर दिया। अबे। एन उणने 1.5 घंटे हूँ अगर बारे काढ़ दियो वे, तो उणने कितो यूं बुरो लागी कि म्हारे कने अगर 3 घंटों रो समय होतो, तो मैं 20 रा 20 सवाल हल कर देतो। अरे। हर प्राणी आपरो टारगेट लेन आवे, उणी है जको कई मन री अभिलाषाओं वे, और उणने अगर दुख देणा हूँ उणी अभिलाषाओं जकी समाप्त हो जावे। अबे। उणने हृदय माथे बहुत बड़ो आघात वे। अरे। तो इण वास्ते मोहन के जन्म रे मों किणने है जको दुख नी देवणो। अरे। वे तो हमेशा थोड़ी बहुत सहायता करणी, और नी वे तो उणने सहायता करणे रे बजाय उणने माथे कोई अत्याचार कदेई नी करणो। नी करणो। पर जमींदार उणी गांव रे मों एक कोई किसान हो जिणरो नाम हो पुरुषोत्तम। अरे। वो पुरुषोत्तम हो। पुरुषोत्तम रो मतलब है पुरुष उत्तम, पुरुषों में उत्तम, वो है पुरुषोत्तम। वाकई में वो किसान हो जको पुरुषों में उत्तम हो। अरे। बहुत बढ़िया मिनख हो। एक बार उण किसान रे कहूँ है कि कोई है जको 2-5 रुपयों री जरूरत पड़ी। हाँ। जणो वो पुरुषोत्तम कई है कि सीधो जमींदार रे घरे गयो, जमींदार जीवण ने घरे। अरे। जान जमींदार हूँ प्रणाम किया, नमस्कार किया, रामा सामा किया। अबे। बैठा और बैठन जमींदार ने कह्यो, म्हारे जको एक 100 रुपया उधारा सीजे। अरे। तो उण जमींदार रो तो काम ही ओ हो, उधारा देणा, पासा ब्याज हूँ बेवड़ा तेवड़ा लेन वसूल करना। अरे। पुरुषोत्तम 100 रुपया उधारा लेन आपरे उठूं गयो। अरे। पुरुषोत्तम रे एक लड़को हो। अबे। और एक लड़की। लड़की बड़ी ही। लड़की रो ब्याव करणो जणो बे 100 रुपया उधारा लेवण वास्ते गयो। अरे। और उण बेटी ने परणा उण पुरुषोत्तम आपरे घर मेल दी। अबे। अबे रुपया तो खूट गया। किसान रे पुरुषोत्तम रे एक बेटो हो जिणरो नाम है मनीराम। अबे। वो मनी छोटो हो और एक ही बेटो उण जीवण ने हो। अबे। जिणरो नाम हो रघु। अब रघु उम्र रे मों छोटो हो और रघु वो मनीराम है जको 4 साल बड़ो हो। अबे। वाह भाई, इयों करते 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 जको मिनख उण जीवण लाल कनू 2 रुपया उधारा लेन जातो हो नी, अबे। उणने जिंदगी में रुपया कदी उतरी ही नी, उतरता ही नी। अरे। और कदी कदी एड़ो वे, अबे। कई कई लोग यूं तो देवण में आलसू वे, नी दे तो अलग बात है, बाकी कई कई लोगों रे मों ऐसो हो जावे, कोई मिनख रो कारण वे, उणने हाथे व्यवहार करे तो उणरो कदी काम हग सड़े ही नी। अरे। तो एड़ो अगर होतो वे, उणने स्वभाव कदी नी मिलतो वे, तो उण व्यवहार नी करनो, कोई बीजे हूँ राजी खुशी व्यवहार करनो चाहिए। अबे। अब पुरुषोत्तम रे घर रे मों तो 1 रुपये री बचत नी। हाँ। बहुत बार जमींदार जीवनलाल पैसा मांग्या तो, हाँ, पुरुषोत्तम रे रुपया जुड़िया ही नी। अरे। और रुपये रे काम तो आप जाणो रुपये ही निकले। हाँ। घर रे मों 5 रुपया जुड़े नी। अबे। तो बे रुपया उणने देवणा कीकर रिया? अरे। कीकर देवणा रिया बताओ, रुपया नी जुड़े तो। पुरुषोत्तम कने बहुत बार उण जीवनलाल लारे ही आयो, एन घरे ही बुलाया, धमकायो, डरायो, धमकियों दीनी। एक दिन जीवनलाल अचानक उण पुरुषोत्तम ने बुलाया, पुरुषोत्तम ने कह्यो, पुरुषोत्तम, रुपया टाइम माथे नी दिया, अरे। तो थारी जमी है जकी पूरी पूरी नीलाम कर देऊं। अबे। थने बेघर कर देऊं, है नी? घरूं बाहर निकाल देऊं। बाहर निकाल देऊं। अठे जको थारो पग ही नी टिकण दूं। अरे। पुरुषोत्तम बहुत बड़ो उदास होयो, दुखी होयो। एन वो दुखी होन सीधा आपरे घरे आवे। अबे। घरे आन मोळा मोळा बैठा, एन वो पुत्र मनीराम नी। अरे। उण कह्यो, पिताजी, आप मोळा के वास्ते? कई होयो आपने? जमींदार आपने बुलाया, डराया, धमकाया, कई कह्यो? अबे। गाळ तूंकारो दियो। अबे जको उण पुरुषोत्तम आपरी पत्नी ने कह्यो, लड़को आज अचानक आ बात क्यों पूछे? अबे। पर उण मनीराम री माता आपरे पति पुरुषोत्तम ने कह्यो कि आपरो बेटो है, बात तो बता दो। अबे। जो भी हुई जकी बात बताओ। कह्यो, बेटा, मैं जमींदार उठे गयो, जमींदार कनो मैं 100 रुपया उधारा लिया। अरे। आज हूँ 2-3 साल पहला री बात है। हाँ। थारे बड़ी बहन ही, उण बहन रो ब्याव कीनो, रुपया मैं देख्यो, मैं पासा दे देऊं, पर रुपया मारे जुड़िया ही नी। हवे। कई बार मैं रुपया दिया भी हा। हाँ। पर मैं रुपया तो ब्याज में ही पूरा कर दिया। हवे। पर निमी तो बा उण ही हवाई मांगे आज। उण आदमी रे रुपया मैं उतरे कोनी, आज मने डरायो, धमकायो मने जको बेघर होणे री धमकी दे दी। हवे। अगर बे रुपया जिता दिया, वे रुपया जमे गया होता तो बे रुपया पूरा हो जाता। अरे। ब्याज ब्याज बाकी रहतो। पर मैं जिता रुपया दिया, वे रुपया मारे हैंग जमे रुपयो ही नी किनो, बे गोता गोता में गमा दिया। हवे। कोई बात करो रुपयो तो कहे, मैं गोतो खातो, गोतो क्यों खड़ायो? और ब्याज मनसायो जोड़े, 4 रो, 5 रो, 7 रो ब्याज जोड़े। अरे। अब है जको देखो पुरुषोत्तम बहुत बड़ा दुखी हा, मनीराम भी मन रे में दुखी हुआ, पिताजी होस मत करो, मैं ही धंधो करूं, कमान रुपया उण जमींदार रा पूरा कर देऊं। अबे। अने पसे आपणे रुपया लाणा पड़े कोनी पे, जितो घर रे में जरूरत होई जितो आपे कमा ले। अरे। पुरुषोत्तम आपरे बेटे रे मुंडे आ बात हुणी है। हाँ। मानो है जको मो दिल है जको दहल गयो। अबे। एक छोटो सो बेटे ने कित्ती है जको सांत्वना दीनी आपरे पिता ने। अबे। कित्ती बड़ी गहरी बात करी है। अरे। वाह भाई, पुरुषोत्तम आपरे रोटी बीजी जित्ती भाई, आधो टुकड़ो सोतोड़ो भायो। हाँ। अरे कोई मिनख अपमान कर दे नी। हाँ। आप जाणो, एक है युद्ध सेज प्यारी व्रे। अरे। युद्ध सेज प्यारी व्रे, दरिद्र बंधु अपमान। अरे। दुष्ट राज खल की सभा, ताहत विना कुषान। अरे। इता जणा वे बिना अग्नि मिनख ने बाळ न राख कर दे। हाँ। एक तो युद्ध सेज। अबे। कोई युद्ध हालतो वे, युद्ध रे मो एकाधी शत्रु घायल अवस्था रे मो पड़्यो वे, अबे। तो उणने बिना शस्त्र कदी माथे नी जावणो, हमेशा हावचेत हो जाणो, क्योंकि वो मरतो मरतो ही मारन जातो रहे। अबे। जिण समय रे मो रावण खत्म होयो नी, हाँ। यानी रावण धराशायी होयो, जमीन रे माथे पड़्या हा, एन आप जाणो मौत और जीवन रे बीच में हा। अरे। उण समय रे मो लक्ष्मण जी ने रामचंद्र जी कह्यो, लक्ष्मण, राजनीति हीकणी वे तो रावण कने जा। अबे। रावण बहुत बड़ो विद्वान है और इणे कने जितो राजनीति रो ज्ञान है, इतो इण दुनिया रे मो किण कने है कोनी। है कोनी। तो लक्ष्मण जा परा न हरोती उबा रिया। अरे। हे रावण, राजनीति हीकणी है, मने राजनीति रो ज्ञान दे रावण, मने राजनीति रो ज्ञान दे। अरे। और रावण बोलिया कोनी, आन भगवान ने कह्यो, भगवान, रावण तो खत्म हो गयो। अरे। है? रावण खत्म हो गयो, बोले कई। रामचंद्र जी लक्ष्मण ने कह्यो, लक्ष्मण, रावण खत्म नी हुयो है। हाँ। पर थू ऊभो कठे हो जान? के हरोती। अरे भाई, ज्ञान हीकणो वे तो पगोती ऊभो रे। अरे। थू तो खुद गुरु बण गयो है, शिष्य बण जा जद तने ज्ञान मिली। हाँ। लक्ष्मण जी जान पगों में ऊभा, हे रावण, मने आपरे कनू राजनीति रो ज्ञान हीकणो है। अरे। रावण झट देताणी बैठो होतो ही लक्ष्मण नो हजार दियो, गळो पकड़ लियो। अरे। गळो परो पकड़ फेंक्यो लक्ष्मण ने। हाँ। हे लक्ष्मण, पहलो ज्ञान राजनीतिक रो ओ है, दुश्मन ने कने जाओ, जणो कदी खाली हाथ नी जाओ। अरे। चाहे वो घायल सो होतो, घायल शेर, घायल मनुष्य, घायल शत्रु इतना बड़ा खतरनाक होया करे, कदी बिना शस्त्र नी जावणो। अरे। वो तो मैं मारणो ही नी चावतो जद मैं छोड़ दियो, बाकी थने मरतो मरतो ही मार देतो। हाँ। ओ पहलो मारो राजनीतिक ज्ञान है। इण वास्ते कह्यो है कि युद्ध रे मो शेष शत्रु वे, वो घायल वेती उणने आप जाणो बिना शस्त्र उणने कने नी जावणो। अरे। हाथों नी टंटोलणो, उणने पूरो ध्यान राखणो। प्यारी व्रे, घर री स्त्री आपरे पति रो अपमान कर दे नी। हाँ। तो वा बिना अग्नि ही उणने जको जला दे नी, मो आत्मा उणी इतनी बुरी तरह जलण लाग जावे। अरे। युद्ध सेज प्यारी व्रे दरिद्र, आदमी रे घर रे मो गरीबी वे नी, हाँ। टोटो, ओ है जको खोटो है। अरे। ओ आदमी ने बुरी तरह जला दे। और बंधु अपमान, उणो परिवार, उणो कुटुंब, उणा भाई, उणो परिवार अगर अपमान कर दे, अपमानित करने उणने जको छोड़ दे, तो उणो वतो है जको उणो काळजो किण चीज ने बळे बताओ। अरे। वो बहुत बड़ो दुखी हो जावे। मों मोंई जळे वा, बाकी तो कह किने। हवे। दुष्ट राजा, राजा दुष्ट वे और खल की सभा मूर्खों री सभा वे। अरे। ए दाहत बिना कुषाण नी, इत्ती चीजों है जकी बिना अग्नि ही मिनख ने जळान नष्ट कर दे। अरे। अब वो है जको पुरुषोत्तम रो बहुत बड़ो अपमान होयो। हवे। उणे जको बहुत बड़ी धमकियों दीनी। हाँ। एक बेटी जके ने परणान ससुराल मेल दी, बेटो छोटो हो। हवे। पुरुषोत्तम चिंतन करते करते रात में सूता जको हूतो हूतो ने हियो ताव आयो। हवे। दिन उगे, पुरुषोत्तम बैठा नहीं वे, मनीराम जान कह्यो, पिताजी बैठा होया कोनी? पिताजी, हूँ तो बैठो ही नहीं हुजे। हवे। हाथ जान बैठा किया, एक दो दिन बीमार रिया पछे जको पुरुषोत्तम जो आप गया परा। अरे। खत्म है क्या? पर वो पुरुषोत्तम रो पुत्र मनीराम हो। हवे। उणे काळजे रे मो, उणे दिमाग रे मो एक ही है जको कोंठो बैठोड़ो कि म्हारे पिताजी री मौत हुई है तो जमींदार जीवण रे कारण हुई है। अरे। उण धमकी दीनी, उण इत्ता है जको आप जणो तीखा तीर मारिया शब्दों रा, एन वे बोण है जको काळजे हूँ पार हो गया, आज म्हारे पिताजी री मौत हुई है। हवे। और एक दिन जिण दिन मैं हमजियो नी, हाँ। जिण दिन मैं म्हारे पैरों माथे खड़ो होयो जणो उण जमींदार हूँ म्हारे पिताजी रो बदलो मैं जरूर लेऊं। अरे। दिन और रात उण मनीराम रे बाप काळजे रे मों बात घूमती रही। अरे। अरने जको 12 महीना बीता, 2 साल बीता, जिण समय रे मों मनीराम माल मोटियार हो जावे। हवे। माल मोटियार वेन आपरी माँ ने कह्यो, माँ, अब मैं जको म्हारे पिताजी रो बदलो जरूर लेऊं। हवे। कह्यो, बेटा, थू आपणे बदलो नी लेणो। एन गया जका तो गया परा, एन जो होणी जकी बात तो हो चुकी, थू बदलो लेवणे जावे, एन म्हारो आसरो ही तो थू है। अरे। थू बदलो लेवणे जावे, एन काले है जको कईं होन ऊबो रही, एन नी जाणो, आपणे बदलो लेणो, एन कईं नी करणो, मार खान हेठा बो। अरे। और उण मनीराम रे मन रे में तो एक ही बात, एक बापों हंदा बैर कहीजे, सोड़ियो कियो जावे। हवे। और कपूत वे जको पोंत रे, सोड़ूं बैरी नाई। अरे। कपूत वे जका, कपूत औलाद वे जकी माँ बाप रो बैर पोंत रे। बाकी मैं कपूत थोड़ो ही हूँ जको म्हारे पिताजी रो मैं बैर पोंत जाऊँ। हवे। अब एक दिन आधी रात रो टाइम हो, आधी रात रो समय हो। हवे। एन वो मनीराम। हाँ। हाथ रे में मोटो है जको सुरो लियो है, हवे। खंजर लियो है। और ले परोन वो आधी रात रा बोलो, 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 सीधो है जको अंधारी रात रे में दे जमींदार रे घरे। अरे। जमींदार रे घरे हो, एन वेळू वेळे रो टाइम हो। हाँ। जमींदार आपरे रोटी जीमन हुवण वास्ते आवे हो। हाँ। उण समय में मनीराम उण जमींदार जीवण ने हेलो मारियो, ए जमींदार, मैं वही मनीराम हूँ। हवे। पुरुषोत्तम रो बेटो। थारे कारणे म्हारे पिताजी री मौत हुई, आज मैं म्हारे बाप रो बैर लेवण वास्ते आयो। अरे। जमींदार तो हुवण ने जावे, कने कोई शस्त्र हो कोनी। एन मौको देख, एन हमें भेड़, एन मनीराम है जको जमींदार ने रो आप जणो मार दिया है। अब जमींदार ने मारिया, एन अण मनीराम कईं देख्यो, घर रे में बीजो कोणी है कोनी। अरे। एकला ही एन मैं मार दूं। मौको देखन तो गया, पण जिण समय रे में मनीराम उण जीवण ने मारियो हा नी, हाँ। उण टाइम में जीवण रो जको एक बेटो हो, जिण रो नाम हो रघु। अरे। वो 10-12 साल रो, हमें वो खड़ो खड़ो देख्यो। देखते देखते उणे जको पिताजी ने मार दिया। हवे। अब मनीराम ने तो वो रघु ओळखे नी। एन मनीराम तो मार थके ने उठूं हाडी बारे वो गांव ही छोड़ दियो। अरे। गांव छोड़न ठेका दिया 9 2 11। 11, भाग गया। अब जीवनलाल री तो हत्या होगी। हवे। उणी तो मौत होगी। एन रघु आ चीज देखी, रघु रे तो मन रे मो, वो रघु छोटो हो, बैर लेवण तो मन में को नी, पण वा चीज पूरी देखी जिण उणे लागो कि म्हारे पिताजी ने मारणी है, मैं एक दिन मारूं जरूर। अरे। बस एड़ी है जको मन रे मो फिट होगी। एन यो करते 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 12 महीना बीता, 2 साल बीता, 3 साल बीता। वो रघु है आप जाणो ऐसो आदमी बण गयो। हवे। इतनी क्रूर स्वभाव होणो, उणे रघु ने किणे माथे दया आवे ही नी। अरे। उणे एक ही बात भटके कदे है जको मैं म्हारो बाप रो बैर लूं, उण आदमी ने मैं पकड़ूं, वो आदमी कुण हो? अबे। कुण हो न वो कठूं आयो न म्हारे पिताजी ने उण क्यों मारिया? अरे। कदे तो उण आदमी ने मैं मार म्हारे पिताजी रो बैर लूं, कदे जा न मने आत्मा रे मों शांति वे, मने नेसो वे। अरे। दिन और रात उण रघु रे मन रे मों तो आ ई भावना आई, रघु री जकी माँ ही। अबे। रघु री जकी माँ ही उण आपरी बहन ही जको रघु री मौसी ही। अबे। रघु रे मौसी ने जान कह्यो, भाई, थारो भोणेज है जको बहुत बड़ो उत्पात मचावे। अरे। मने तो वो दुख नी दे। हाँ। पर वो है जको म्हारो कहणो बिल्कुल नी माने। अरे। वो सदैव आ ई बात करे कि म्हारे पिताजी ने मारणी है मिनख ने मैं मारूं, मैं मना घणो करूं, जो बात हुई जकी होगी। हाँ। एन थारे पिताजी जिंदगी भरी कदी मिनखों हूँ भलो काम, हकरो व्यवहार नी राख्यो, कदी भलो काम नी कीनो। अरे। थू कम कम भलो काम कर, थारो तो है जको अच्छी है गुडविल बना दे। अरे। थारी मिनखों रे मों पैठ राख, थू एड़ो खोटो काम क्यों करे? हाँ। पर वो सदैव आ ईज बात करे कि मैं म्हारे पिताजी रो बैर लेऊं। बैर लेऊं। अब आपरी बहन ने कह्यो कि तू थारे भोणेज ने हमझा। अरे। तो वा जमींदार जीवण री पत्नी उणी बहन एक बार आई, आपरे भोणेज रघु ने घणो ही हमझायो, पण वो रघु हमझ्यो ही नी। अरे। नी हमझ्यो जणो उण आपरी बहन ने कह्यो, बहन, थू यूं कर, रघु रो ब्याव करा दे। अरे। ब्याव कराई जणो मिनखों रो टाबर लाई, पसे जको आपरे घरे बैठो रही, कठे ऊल फैल करे को नी। आज भी देखो टाबर है जको कठे रोवता घणा फिरता वे, न घर रे मों पग ही नी धरे, न धंधो ही नी करता वे। जणो कई कई बूढ़िया मिनख को कहे ने जको परणा दो, फेरो दोरो जको ऊभा रही, आपरे कमाई ठोकी। अरे। और कई कई मिनख कई के, के ओने जको परणान को मिनखों रा टाबर रुलाना है। रुलाना है। हैं? मिनखों ने जवाब कहूँ देऊँ, ए तो टाबरों ने गमा दे। इयो है जको आपा आपरे मिनखों री सोच है। अरे। अब है जको आ सलाह देन गई, पण उन्होंने ब्याव री बात करी, वो रघु तो बिल्कुल नट गयो। अरे। हाँ, हाँ, आपे तो ब्याव करो ही नी। ब्याव के वास्ते करो आपे? आपे ब्याव नी करो। हाँ। पहला तो पिताजी रो बैर लेवो, पसे है जको ब्याव री बात है। अबे। अब यूं करते, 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 करते जको ब्याव में ही नटियो जणो एक दिन भळे जको आपरी बहन कने गई बा रघु री माँ। अरे। रघु री माँ बहन कने गई, आपरे न कह्यो, बहन, वो तो ब्याव ही करे कोनी, तो बीजो तो कईं है कोनी। अपणे गांव रे मों एक महात्मा आवड़ा है। अरे। महात्मा आवड़ा है, जको महात्मा बहुत बड़ा भला मिनख है। हाँ। वे महात्मा बिल्कुल भला मिनख हा। वो ने कोई दिए जेड़ी बे बात करता, लेकिन वे जावता जको ने वो ने कईं करता। कोई जान कहता, महात्मा, मोरे जको चिंता घणी है मन रे मों, आ चिंता दूर कीकर करो? अरे। जणो महात्मा बोने हावळ है जको उत्तर देता कि चिंता घणी है तो इण चिंता री है जको चिंतन करो। अरे। थोड़ो सो मन रे मों धैर्य राखो, आराम करो। और आ चिंता है जकी किण बात ने लेन चिंता है। अरे। उण बात री लोगों रे हाथे चर्चा करो, लोगों हूँ बातचीत करो, लोगों ने बात बताओ, और आ चीज करने हूँ चिंता है जको थोड़ी थोड़ी कम हो जावे। अरे। और उण चिंता रे माथे आप जणो आंख्यों बंद कर ध्यान करो और नींद है जकी पूरी लेवो। अरे। ओ काम करने हूँ, धैर्य धारण करने हूँ, आ चिंता है जको धीरे धीरे दूर हो सके। अरे। कोई आन कहे कि मने क्रोध घणो आवे, तो क्रोध रे बारे में इण प्रकार री कोई न कोई है जको बात रस्तो जरूर बतावे। अरे। महात्मा। और कोई है जको यूं ही जान पूछे तो उन्हें कहे, तू भाई राम जी ने याद कर, भगवान ईश्वर ने याद कर, अन बाकी है जको अपने आप भगवान रे भरोसे छोड़ दो, अपने आप ठीक हो जाए, अन प्रकृति रे भरोसे छोड़ दो। अरे। पर महात्मा कनी झूठो दिलासो नी देता कि थू यो कर दे, थू यो कर्म कांड कर दे, एड़ा पाखंड कर दे, कोई कनी है जको भरमावण रो प्रयास नी करता। बहुत अच्छा महापुरुष है। अरे। एन उण रघु री माँ ने आ बात बताई, जणो बा रघु ने ले परी जीवण री पत्नी। अबे। उण महात्मा कने पूगी। जान महात्मा ने बात बताई, हे महात्मा, हमारो एक ही बेटो है। अबे। एन अण बेटे ने जको कईं सुधारो न कईं मार्ग लाओ। अरे। जणो महात्मा कह्यो, पुत्र रघु, तू क्यों ऊल फैल करे, कईं है बता, थारे कईं तकलीफ है? अरे। जणो रघु महात्मा ने पूरी बात बताई, कह्यो, महात्मा, एक समय म्हारे पिताजी ने किणी मारिया और म्हारे देखते देखते म्हारे पिताजी ने मार दिया। अबे। और मैं म्हारो बाप रो बैर कीकर सड़ूं, इयो मारन जावे जणो तो मने ही कोई मार दे। अबे। और मरनो तो एक दिन है, पण म्हारे पिताजी ने जके मारियो है, उण मिनख ने मैं मार पाछो अपमान रो बदलो लेऊं, पछे म्हारी जिंदगी री मैं शुरुआत अच्छी तरह हूँ करूं। करूं। आ पूरी पूरी बात उण महात्मा हुणी। अन महात्मा हुणन रघु री माँ ने कहे, होस मत करो, थारे बेटे ने मैं रस्ते माथे लिया। अरे। रघु ने कहे, रघु, अब थूं कांई चावे, आ बात कर। कहो, महात्मा, मैं उण हत्यारे रो पतो चाहूं, वो हत्यारो कठे रेवे। अरे। एक बार उण हत्यारे ने देख लूं तो मैं उण हत्यारे ने मार दूं, पछे म्हारो बदलो पूरो हो जावे। पछे मैं कोई प्रकार रो किणी दुख दूं नी, माँ कहे जो मैं घणी करूं। अरे। महात्मा कहो, रघु, काले है जको थूं म्हारे कने आजो। अबे। थूं न थारी माँ दोनों आजो रा। मैं उण हत्यारे रो पतो आपने बता देऊं, कोनी न हत्यारे ने आपरे हामे लान खड़ो कर देऊं। अबे। पछे तो शांति हो जाई, बिल्कुल। अब है जको जीवण री पत्नी और वो रघु। हाँ। दोनों है जको उठूं रवाना हो गया। अरे। अरे बेवतो बेवतो घरे गया। अन रात भर उणे जको रघु ने नींद नी आई। अरे। रघु रे मन में आई ही, दिन उगे म्हारे पिताजी रो हत्यारो मने मिली और म्हारे पिताजी रे हत्यारे ने मैं मार म्हारे पिताजी रो मैं जको बदलो लेऊं। अरे। आई है जको उणे मन रे मोय दिमाग पे। हाँ। सुबह दन उगो और दन उगतो ही ए आपरी माँ ने कहो, माँ, अब है जको मैं हालों महात्मा कने और महात्मा म्हारे पिताजी रे हत्यारे रो मने पतो बताई, अन मैं जको हत्यारो बदलो लेऊं। अरे। म्हारे भेळा। माँ न बेटो रवाना होया। हाँ। सीधा महात्मा रे कुटिया गया, महात्मा रे कुटिया जान ऊभा रिया। महात्मा ने कहो, महात्मा, अब है जको उण म्हारे दुश्मन ने बारे लाओ। अरे। म्हारे पिताजी रे हत्यारे ने म्हारे हामे लाओ और मैं उण बदलो लेऊं म्हारे पिताजी रो। अबे। उण समय में महात्मा कहो, उण हत्यारे ने थारे हामे लाऊं? बिल्कुल म्हारे हामे लाओ उण हत्यारे ने। पछे शांति हो जाई, बिल्कुल मने पछे शांति हो जाई। अरे। जणा उण महात्मा कहो, हे रघु, थारे पिताजी रो हत्यारो है, जको थारे हामे ज खड़ो है। अबे। म्हारे हामे खड़ो है? हे महात्मा, म्हारे हामे तो आप ही खड़ा हो, मने कोई दीहे कोनी। कहो रघु, थारे पिताजी री हत्या मैं ही करी है। अबे। आप करी है? के बिल्कुल मैं ही करी है। और उण दिन थूं, थारी उम्र 10-12 साल है, थूं हामे जो, पर मने ठा कोनी थूं हामे खड़ो है। अबे। मैं खंजर लेन थारे पिताजी ने मार दिया। अन उणी टेम रे मो उणे जको रघु शस्त्र उठायो है, उठान महात्मा ने मारण ढूको, उण टेम रे मो माँ बीच में पड़ी। अरे। कहो पुत्र रघु, ओ काम थने नी फावे। अरे भाई, ए बहुत बड़ा महात्मा है। अबे। ओने मारे? कहो नहीं माँ, ए महात्मा नहीं है, वो ही मनोहर है, वो ही मनोहर है जको म्हारे पिताजी ने मार दिया, हत्या कर दी। अरे। उण समय रे मो उण जीवण री पत्नी रघु री माँ रघु ने कहो, बेटा, वो मनोहर में आज इण मनोहर में फर्क है। अबे। इणरे मन रे मो द्वेष री भावना ही, बदले री भावना ही, जद थारे पिताजी हूँ बदलो लियो, अन आपरे पिताजी रो बदलो लियो। अबे। और अब है जको ये बहुत बड़ा महात्मा बण गया, और थूं ओने मारन, थूं कांई है जको पछे खुश रही, क्योंकि ओरे मन रे मो तो कोई बदले री भावना ही नहीं है। अबे। हमेशा मिनख को ईर्ष्या लगातार कदे ही नहीं करनी, और थोड़ी देर तक आप शांत रह जाओ तो बात चीज हैंग समझ में आ जाई। क्योंकि आज 20 साल पहला रो कोई आपरो दुश्मन है, तो उणने जको सजा देवणे री, मारणे री कदी मन में नहीं आवे। सदैव आ ईज मन में आई कि उण समय रे मो लड़ गया, बा टेम अलग ही, छोटा कांई कोनी। अबे। अबे जको वो बैर त्याग दो, हमेशा एड़ो ज मन में विचार आए। और उण जीवण री पत्नी रघु ने कहो, बेटा, अबे जको ये महात्मा है, बहुत बड़ा साधु है, भगवान रो रूप है, ओने मारणे हूँ थूं हमें पाप रो भागी हो जाई और म्हारो कहणो मान ले, अन थूं है जको ओने मारजे मती। अबे। उण गांव रे मो कोई एक एड़ी मरी पड़ी। अरे। गांव रे मो एक एड़ी मरी पड़ी जको कई है जको उण गांव रे मो उणे जको महात्मा हूँ जळता लोग। अरे। क्योंकि उण महात्मा रे कने लोग आवता घणा। महात्मा रे कने लोग घणा आवता जणो वो गांव रे लोगों ने कहो कि अपणे गांव बारे महात्मा 21 दिन रो इकावणो कर दे नी। अबे। 21 दिन तक रोटी नी खावे तो गांव रे मो मरी है जकी आ दूर जाती रहे, दुख मिट जावे। तो गांव रा मिनख हैंग भेळा होन कहो, महात्मा आप 21 दिन इकावणो करो, गांव रे मो दुख मिट जावे हो। अबे। अन महात्मा कहो, भाई देखो, म्हारे इकावणो करणे हूँ कोई दुख नी जावे, भगवान रो नाम लो, भगवान री सुमरना करो। पर गांव रे मिनखों री बहुत बड़ी आस्था ही महात्मा रे प्रति। महात्मा ने कहो, थे इकावणा राखो तो गांव रे मो मरी निकल जावे। अरे। महात्मा ने 21 दिन तक भूखा राखणे रो है जको बो निश्चय कर दियो गांव वाळों। अबे। और 17वें 18वें दिन है जको बे रघु और रघु री माँ उठे पूगा। अबे। उण समय रे मों रघु री माँ रघु ने कह्यो, बेटा, ए तो एकासणो करे, एन गांव रो भलो और एकासणे होई, एन ए तो वैसे ही हमें घणा जीए कोनी, एन और तो है जको हमें हा रियो है, हा दीहे, बीजो कईं कोनी। अरे। एन थू क्यों है जको ओ हत्या रो बोझ थारे, ओ कलंक है जको माथे ले सर माथे। जिंदगी भर थू अपने आप ने माफ नी करे, मारो कहणो मोन ले, थू महात्मा रो नाम मत ले। अरे। माँ रो कहणो मोन, एन वो रघु है जको महात्मा रा चरण स्पर्श करन उठूं आपरे घरे जातो रे। अबे। अठीनूं है जको आप जाणो तीजे चौथे दिन 21 दिन पूरा वे, एन 21 दिन पूरा एकासणा करते ही वणो पूरे गांव री है जको जकी रोग हो मरी पड़ी ही नी। हाँ। वो रोग है जको है दूर गयो। अरे। रोग तो दूर गयो, पण महात्मा रे आप जाणो बे भूखा रिया नी 21 दिन। हाँ। भूखा रिया जणो महात्मा ने यूं भगवान रे प्रति इतो प्रेम हो गयो, क्योंकि गांव रे लोगों री आस्था ही। अरे। गांव रे लोगों है जको 21वें दिन भोजन प्रसादी लेन आया, कोई दूध लेन आया, महात्मा ने घणो ही है जको वो दूध पावणे रो प्रयास कियो, लेकिन महात्मा वो दूध पियो कोनी। और भूखा ही रिया। एक महीनो बाद रे मों अब जो महात्मा है जको ओम नाम री ध्वनि रे हाथे आपरो शरीर त्याग दियो। एन आपरो शरीर त्याग दियो। उण गांव रे मों लोगों री महात्मा रे प्रति इतनी बड़ी आस्था ही, उण महात्मा जठे जको तपस्या करता, उण जगह बहुत बड़ो एक जको मंदिर रो निर्माण कियो और उण मंदिर में महात्मा री मूर्ति बनाई। अरे। एन महात्मा ने उठी समाधि दे दी। लोगों रो जको बहुत बड़ो अच्छो भाव रियो महात्मा रे प्रति। अब कोई भी गांव रे में छोटो मोटो कार्य वे, कोई भी तकलीफ आवे, तो महात्मा ने यादगिरी रूप में उठे जान हाथ जोड़े, एन बोरी महात्मा रे प्रति इतनी आस्था ही, और उण आस्था रे कारणे बोरो जको दुख दिवाण जको मिटणो शुरू कियो। अरे। तो दोस्तों, उम्मीद करूं आपने आ बात, आपने वीडियो पसंद आयो वेला, बात अच्छी लागी वेला। अगर बात अच्छी लागी तो वीडियो ने लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा एन ऑल माथे सेट कर दीजो। मिलांला पाछा अगले दिन फिर कोई नई बात रे हाथे, नई वीडियो रे हाथे। जठे तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।